गुंजन। हाँ माँ। चाय का टेम हो रहा है। हाय। तन्नै न्यू बेरा है ना, अक मैं कप में चा कदे कोन्या पींदी, हैं? मैं कटोरी में चा पिया करूं। तो कोई बात ना माँ, कटोरी में घाल के लेके आऊँ। क्यों, आज नया काम है? अक रोज तेरे ती बताणी पड़ेगी, तेरे दिमाग में कोनी बड़दी के बात? कुछ ना माँ, मैं तगाजे में थी, इस मारी कप में घाल ल्याई। क्यों, तेरी रेल लिकड़े थी तगाजे नै? वो गैस पे दूध धर रखा था माँ, 2 मिनट लागेंगे, ले आऊँ। अरे और सुन, ये के लखण कर राखे सैं, हैं? जीवंदा ही मार दिया के मेरा छोरा? हाथां में चूड़ी नी, मंगलसूत्र नी, अर कानां में, हैं? के चाहवै तू? अक मर जावां, मेरा छोरा मर जा। अच्छे भी शगुन बना लिया करें कदे। वो रसोई में गर्मी लागै थी तो मैं सोची नहा के पहर ल्यूँ। अच्छा, ये चीज रोज काढण की, रोज पहरण की सै, हैं? देख, बूढ़ी हो रही सूं, मैं भी का चूड़ी पहर री सूं, अर तन्नै बेशरमाई ले राखी सै। बात सुन ले कान खोल के नै, सारी चीज पहर के नै रहा कर, अर बहू बोटली माथा में बिंदी कोनी उतरण दे, अर या देख, जणू तो विधवा सै ताजा होएड़ी। होश में आ जा, आगी समझ में? सुथरे ढाल रहा कर, जणू तो किम्मे ना ल्या रखा, कोई बाहर भीतर का आ जा ना, नू जाणै अक भूखे नंगे घर की सै, ना इसका मंगलसूत्र, ना पायां में पाजेब, ना इसका चुटकी बिछुए। गदर मचा दिया घर में, बेलखणी सी। हे भगवान। आए, डट। इसका मैं पत्ती पत्ती ठोक राखी, तन्नै पकड़िया चा, अर तू ये पी लिए। घर ना दूध सै अर चीनी की बोरी तेरा बाप ना भेजदा। अच्छा, ढंग की चा बणा के प्या दे, तन्नै नू बेरा ना, कती दूध में पत्ती पिया करूं मैं। तेरा दिमाग कड़ै रह सै, इस घर में सै के ना? इसे घर में माँ दिमाग तो। बेरा कोनी, पूरी खप्पर भरणी हो रही सै। घर में राणी कहण नहीं हो लेना, इतना तन्नै चैन ना पड़ै। अगर दूध लेके आओगे जब तो फालतू दूध गेरूंगी, घर में पत्ती पत्ती होगी तो कित तै गेरूंगी? अच्छा, घर में किम्मे कोनी, तेरे गेल ना तो किम्मे सै कोनी, अर आड़ै ठाठ सैं सब क्यां के, ये तेरे तै देखे नहीं जांदे, हैं? ढंग का करके दिया करें। ठीक सै, आगे तै ध्यान रखूंगी। ध्यान रखूंगी। अर सुन, इब या चा तो मैं पीऊं कोन्या। दो रोटी बणा के मोटी मोटी अर चूरमा चूर दे मेरे खातर, अर कती पिचकारी आला होणा चाहिए। तावळ करिए, भूख लाग रही मन्नै। हाँ। हरियासी, किसे कर्म की भी कोन्या, ना इसनै रोटी बणाणी आवै ढंग से, ना साग बणाणा आवै, अर ना चा बणाणी आवै। बेरा ना इसकी माँ नै क्यां का लखण दिया भी था के ना। भाग में बेरा ना कड़ै धरी थी। मैं तो इसी चातर लुगाई थी, अर कती मन्नै चातर बहू चाहिए थी, पर बेरा ना कड़ै सुत्ते पड़े थे भाग। हे को टींगर, सारी हाण लुगाई की मेर में मरी जा सै, मेरै ए लुगाई सुथरी सै बस, और किसे कै सै ए कोनी। जणू सात जन्म कुआरा रह्योड़ा सै। निर्भाग। फोड़ दिए के भांडे? के ज्ञान करके छोड़ेगी? डट जा, तन्नै मैं बताऊंगी, मैं आऊं सूं। ताके मान्नै सै, मूंज अर लुगाई पिट्या बिना नहीं मान्या करै। सुणै सै के? क्यां में बड़ी रहै? बोल, के था? मन्नै ड्यूटी पे जाणा सै, अर रोटी घाल के दे दे। रोटी ना बणाई मन्नै आज। रोटी कोनी बणाई तन्नै? हाँ, ना बणाई। कोई जबरदस्ती है? जब तब कहोगे जब मैं काम करूंगी, हैं? थारी सरब नाचे जाऊं? ठेका ना ले रख्या मन्नै। इतनी ताती क्यों हो रही है फिर तू? सही ताती हो रही हूँ। तेरी माँ जो मुंह में वो ही बोल दे है। घर की मालकी हो वा। होगी, मैं ना मानती किमे भी। तो मैं नौकरानी हूँ के? मैं ब्याही आ रही हूँ, भाज कै ना आ रही। तो माँ भी ब्याही आई थी आड़ै इस घर में। तो फिर मन्नै किस खातर? अब तू आज आई सै, नई आई सै। थोड़ा बोलणा सीख, माँ की कदर कर। जितनी मैं कदर करूँ ना, उतनी तो कोई कोन्या करता। लेकिन तू मन्नै कदे कोनी समझ सकता। तन्नै तो हमेशा अपणी माँ प्यारी लागै, लुगाई नी। माँ नै जाम्या कोनी हूँ के? तन्नै क्यां की? तो मैं भी तो सात फेरे लेके आई हूँ, तेरे भरोसे बैठी हूँ कि तू मेरी सोचै समझै, मेरे बारे में पूछै, मैं के करूँ, मेरे दिल पे के बीत रही है, मैं क्यूकर तिल तिल दिन काटण लाग रही हूँ, मेरी सोचै। मैं भी कोनी सोचता तो और कोई सोचै भी कोनी। कोनी सोचता। के कोनी? पागल होण हो रही हूँ मैं। सब दिन रांडपूती होई रहे चौबीसों घंटे। जब देखो तेरी माँ मन्नै सुणाए जा है, एक दिन नहीं छोड़ती। क्यों? किमे लेके खा रही हूँ तेरी माँ का मैं? तो इतनी ऊंची क्यों बोल रहा सै? लोग तमाशा देखेंगे, दिखाण तो बढ़िया ना, लोगां नै तो बेरा पाटना चाहिए। तम किस तरह राखो लुगाइयां नै। मार पीट के नै। मैं तन्नै कहूँ, भगवान करे जब थारी छोरी गेल्या सब कुछ हो ना, तमनै जब बेरा पाट्टै। घणी ऊंची ना बोलै, घणी देर होगी सै मन्नै। इबे तो ऊंची बोलूं। आगी समझ में? अपने भाई नै बुला के मैं घरां चली जांगी, अगर न्यूए चालता रहा तो। ये तो नाश कर रहे हैं म्हारे। हाँ। माँ नै बुला लूंगी, भाई नै बुला लूंगी, ये कर देंगे के तेरा आड़ै? तो फिर तू तो किमे करता ए कोनी। क्यों कोनी करता? के कोनी लेंदा? ओढ़ण नै कोनी लेंदा के तेरे खातर? सब कुछ कपड़ा लत्ता ए कोनी होता, खाणा पीणा कोनी होता। मेरे दिमाग में तेरी माँ नै बोझ कर रख्या, सुणा सुणा कर सारा दिन। चौबीसों घंटे गाळी दिए जा है। रोटी खाण बैठूं तो, ए गुंजन कित मरगी, जीवै अक मरगी, उसके एक इशारे में खड़े हो जाओ। क्यों? 70 काम हो घर नै, कदे घेर का करो, कदे रोटी बणाओ। वा 70 साल की होगी, बूढ़ा तन्नै भी होणा सै। बूढ़ी सै, दो रोटी दे दे, चाय दे दे, आच्छे तेरे गीत गावैगी, हाय मेरी बहू, हाय मेरी बहू। ना तो घर में खड़दूखाना हो यो। म्हारे भी घरां बहू आ रही है। मेरी माँ तो कोन्या उसनै न्यू चाहती, जिसा तेरी माँ नै चाह है। आज तक तो मन्नै कोनी सुणी मेरी माँ के बारे में। वो तो मैं चुप्पी खींच ली थी, मैं क्यों बेफालतू में राड़ जगाई। ना तो फिर तू न्यू कहे कि जब देखो मेरे कान भरे जा है, लुगाई नै शर्म कोन्या आती, या घर बसा कर राजी कोन्या। या ए बात होगी। के तो करूं, तेरे कानी बोल ल्यूंगा, फिर माँ न्यू कहेगी, भाई तो उसका लुगाई का गुलाम हो गया, लोग मेरा बवंडर बणावेंगे। तू ए सुधर ज्या, किमे बात कोन्या। कितनी सुधरूं मैं? अर कमी के है मेरे में? बता, मेरे घरक्यां नै पैदा कर राखी हूंगी, अक ऊपर तै गेर राखी हूं, अक मेरा दर्द कोनी होता सीने में? अक तू पैदा कर राख्या है, तू है के बेटा एक माँ के? मैं भी तो किसे की बेटी होंगी। तो वो तू ए बेटी सै उसकी, दुश्मन कोनी लागदी उसनै। हाँ, सही कह तू। बहू जो होगी ना, इतने लाड करे सै, मेरे भी कोनी करदी वा। अच्छा? और? ठीक सै, अपणी आंख्यां देखेगा ना, तन्नै जब बेरा पाटेगा, इतने तन्नै समझ में कोनी आवै। सब किमे तन्नै आगे दे, न्यू कहेगी, ले बेटी रोटी खा ले, ले चूरमा कर दिया, अर फिर भी तो उसनै बिसराण लाग रही सै। दिखावे, ढोंग। अच्छा, वो ढोंग दिखावै सै। और तू भी तो ढोंग करण लाग रहा है। मैं क्या करूं? तेरै फर्क ही ना पड़ता। जे तेरे तै कितनी कह ल्यो, तेरे तो समझ में कोनी आती। बोबरा हो रहा, बोबरा तेरा दिमाग। मेरा तो दिमाग पाट दिया तन्नै। इब्बे कित पाट्या है? पाट्या जिस दिन घर नै छोड़ कर जांगी। क्यों तलोतर दिखावै सै? हाँ? ठीक सै, तू कहेगी उस तरह कर ल्यूंगा मैं तो। ठीक है, आराम तै बोल्या कर। एक तो मेरा तो माथा में ना इतना बीपी बढ़ गया। पहलां इतनी कोनी बोल्या करदी तू, भगवान कसम। बोलना सिखा दिया तेरी माँ नै, जिसा बोलोगे उसा सुणोगे। मैं क्यों पाछे नै रहूंगी, जब तू और तेरी माँ पाछे नै कोनी रहती तो? मैं ड्यूटी करूं, के तेरी टेंशन ल्यूं, के माँ की टेंशन ल्यूं, मेरे तो या और बढ़गी। ठीक सै, रोटी होटल पर तै ले आइए, मैं कोनी बणाऊं। ताई। तमन्ना, ताई तो कोन्या घरां। कड़ै गई? वा तो किसे कित्ता में जा रही है, बता के काम था? दूध खत्म हो गया, मन्नै सोची ले चाय बणा ल्यूं, दूध था कोनी, मखा ले तेरे धोरै तै ले आऊं। अच्छा, तो फिर ताई नै क्यों रुक्के मारे थी? मेरे तै बता, ताई नै रुक्के मार के तो मिल लिया था दूध। बावली पागल है के, पहलां ताई ए बूझनी पड़ेगी। के बेरा घर नै और मैं दूध मांगण आ जाऊं, मन्नै भी धक्के मार के काढ देना, म्हारै कोनी दूध, मन्नै डर लागै बेबे। हाँ, या बात तो तू ठीक कह सै। और ले, बेरा मैं कड़ै गली तै आऊं जाऊं, मन्नै तो 24 घंटे आड़ै नै न्यू तेज तेज बोलते सुणे जावैं। के करा जा सकै जी। तेरी किस्मत बढ़िया थी, तन्नै सासू बढ़िया मिल गई। बेबे, एक बात कहनी पड़ेगी, मेरी सासू कती न्यू एक नंबर की है बेबे, क्याहें की भी कमी ना राखै। अच्छा। और? चलो बढ़िया जी। क्या बात, तू क्यों मन सा मार रही है? ना ना, इसी तो कोई बात कोन्या। फिर थोड़ी मोटी तो सबकै होवै है, फिर तू न्यू क्यां तै न्यू उदास उदास सी हो रही है, कुछ बात हो तो बता दे, तेरी भाण हूँ। हाँ, एक रोज जी, मैं इस सासू नै परेशान कर राखी हूँ। चौबीसों घंटे सर पर नाचे जागी। जब देखो पै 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 पै, यो नी करया, वो नी करया। 2 मिनट भी बैठूं ना, जब रुक्का मार दे है। जलाई इतनी है लुगाई, 1 मिनट चैन तै जीण नी देती। फिर के है, तू प्यार तै बोल लिया कर, के बेरा प्यार तै बोलण लाग जा तेरी सासू। बेरा थोड़ी पाटै है। कुत्ते की पूंछ कदे सीधी नी होया करै, अर वा भी न्यूए है। अच्छा। 8 साल हो गए मन्नै इस घर में आई नै, इब सुधरेगी वा। वा तो न्यू चाहवै है, मैं उसके छोरे नै तलाक दे जाऊं, अर तै जितना जल्दी उसका पैंडा छूट जा बस, अर मैं अड़ै खुली काचे काटूं। इतनी बेशरम लुगाई है वा। फिर वा के करेगी एकली रह के फिर? तन्नै न्यू ता देंगे तो। बहम सै। उन्नै भी देखना चाहिए बेबे किमे। कई कई सासुआं का दिमाग इसा होया करै, जो नू चाहवै कि मैं ही राज करूं, बहू कितनी सी भी नी चालण द्यूं। मेरी सासू तो इसी है, मैं अर वो नै प्यार तै बतला ल्यां ना, तो पूरा दिन राजी राजी रहगी। देख मेरे छोरे बहू क्यूकर राजी राजी रहवैं हैं। मेरा तो नया सूट ही सिमवाया और दो सूट और सिमणे गेर राखे हैं। चलो, बढ़िया जीजी, किस्मत आळां नै मिलै इसी सासू। तन्नै कोई पिछले जन्म में बढ़िया ए कर्म करे होंगे, जो तन्नै इसी सासू मिली अर इसा बेटू मिल्या। ए कोई बात ना, वो तो कर्मां कर्मां की बात होवै है। तू थोड़ा ट्राई करके देख लिए, मीठी मीठी बोल लिए, अगाऊ तै अगाऊ काम करके दे दिए, के बेरा तेरी सासू भी बदल जा। सारे काम करूं मैं, जितना उतना पुगाऊं सूं। और के करूं, हाथां में थू कोटण लाग जाऊं इसका? ना, ना, तो इतनी फिर? कोई जरूरत कोनी। चल छोड़ ला, दूध हो तो दूध घाल दे। हाँ। जल्दी घाल लिए, कदे तेरी सासू आ जा बेबे। ले, देण देण की तो जरूरत है कोन्या, म्हारे दूध हो सब बढ़िया। अच्छा। चलो, कोई बात नहीं। ठीक। और लेण मैं आ जांगी इस मग्गे नै, तू ना आइए। मग्गा तो म्हारा है, इतना भी भूल गई वो, कलेश कलेश में। वो तो मन्नै बेरा थारा है। याद ए ना रही मेरे तो, बूढ़े नै भड़क बैठा। कोई बात ना, तू इतनी टेंशन ना लिया कर, दिमाग पे ज्यादा जोर ना दिया कर, ठीक सै? हाँ, तो ठीक सै, कदे नू सोचे कि दूध दे आऊं वापसी, तो कोई जरूरत ना सै, नू कह्या करै, ताते पाणी तै घर नी जळ्या करै। अरे बात सुण, ये सासू तै एक आधी इसी चलती रह्या करै, तू खा पी मौज ले, तन्नै क्यां की टेंशन? और चल, मैं जाऊं सूं, ठीक सै, हैं? ठीक सै। ए गरिमा, कड़ै गई है? ए, ठीक सै बेटी? हाँ बाबू। अच्छा, राजी तो? हाँ, मैं तो ठीक सूं। अच्छा जी। फिर भाई नै भेज देते, आप क्यों दुखी हो थे? ए, कोई बात ना, उरै नै आऊं था, मखा ले मैं छोरी तै फेट आऊंगा, मेरा भी जी कर रहा था, जां करकै आ गया। अच्छा। ले, इतना झोला ले। हाँ, मैं कुर्सी लेके आऊँ, बैठो। हाँ। ले बाबू। मैं तो बेटी कई साल हो गए, अर न्यूए सोचे जा हूँ, लेगा तो मैं बाळकां तै फेट ल्यूं, छोरी तै फेट ल्यूं। ऊं तो न्यू कह्या करैं छोरी के घर में जाणा नी चाहिए, पर मन ना मानता, तो पापी मन है के करां। अच्छा सुणा, घरां सब ठीक ठाक सै? तेरी सासू कड़ै जा रही सै? सासू घेर में जा रही है बाबू। तू इतनी उदास उदास सी क्यों बात करण लाग रही? सब ठीक तो सै? हाँ, बढ़िया जगह ब्याही बाबू तन्नै मैं। क्यां का दुख कोनी, कोई रोक टोक कोनी, मर्जी तै आऊं जाऊं हूँ, अर जो भी कहूँ ना, वो ही खाण नै लेके आऊं हूँ। बेटा, देख, तू जिस तरह की बात करै है ना, मैं सारी समझूं, समझ गई। अर ये सासू बहुआं की बात हरेक घर में चालती रहे। कौण इसा घर सै जिस घर में ना चालती हो? अर तन्नै कै साल हो गए? 8 साल हो गए तन्नै आड़ै ब्याही आई नै। ये सासू बहुआं की न्यूए चालती रहा करै। ना बाबू, पांचों आंगली बराबर कोन्या होती। ये दिखै ना आपनै, सारे अलग अलग हैं। अर नुए, म्हारे पड़ोसियां में जाके देख लो, सुख शांति रै बड़ेर आळा, कोई रोला दप्पा नी। अर म्हारे घर में सुबह तै लेके सांझ हो जा है, चौबीसों घंटे राड़ बाजे जा है। क्यों? मेरे में कमी है के कोई? अक मैं भाज कै आ रही हूँ, अक फिर आप कहोगे कि गलत कह है। बेटा, देख, तन्नै बात समझाऊं। समझ राखी बाबू। आदमी जितना बूढ़ा हो है ना, उसका मन उतना ही बाळक जिसा हो जाया करै। बाळकां की ढाळा जिद करणा, बाळकां की ढाळा के मुँह कह देणा, ये जितना आदमी बुजुर्ग हो है, उसा ही मन हो जाया करै। इस बात नै समझ। तो बूढ़ी तो बाबू मेरी माँ भी है, वा तो भाभी गेल्यां न्यू कोना करती, बता दे। एक एक बूझ जाएगी तू, सारी जगह इसी एक कहाणी सै, पर ठीक सै, हम सुण ल्यां। हाँ। रहण दे बाबू, मेरे मन नै मत ना बहलाओ, मन्नै सारी हकीकत का बेरा है। देख बेटा, तन्नै एक बात समझाऊं। के समझाओ? ये दुख तो मेरे कर्म में लिख दिए तन्नै अपणे हाथां। वो ये दिखे कुछ और, पाओ कुछ और। बेटा, शांति अपणे मन की होया करै। शांति बाबू तन्नै कर ली कि छोरी तै पीछा छुड़ाणा था, धक्के देणे थे, ब्याह करणा था बस। जो ताऊ चाचा कह दे वो माननी थी, इनकी बात ऊपर होणी चाहिए, छोरी की नहीं। ठीक है बेटी। हाँ। मन्नै ओड़ बड़ा घर देख लिया, मन्नै नौकरी आळा छोरा देख लिया, मन्नै सारी चीज देख ली, पर तेरे मन की कहणी ना देखी। कोन्या देखी। और मेरे धोरै तो ये सीधे भी लेके आण की जरूरत नहीं बाबू, नू समझ ले तेरी छोरी मर गई। किसी बात करण लाग रही तू? सही बात करूं मैं, के मैं गलत कोन्या कही मन्नै? आगे तै इसी बोल भी नहीं दे होगी, समझ गई? इब ताईं तो समझाऊं था। अरे बे, बाप की बात सुन लिए ध्यान तै। अगर संस्कारी लड़की वा हो है जो अपने घर नै अच्छी ढाला किसी भी परिस्थिति में बसा के दिखा दे। तेरी सासू है, 8 साल हो गए तन्नै आड़ै आई नै। एक बात बता, छोटी मोटी चालती रहा करे, अर कै साल की सै वा? 5 साल, 4 साल, 2 साल, फिर तन्नै ना रहना है। अर आगे कदे न कदे तन्नै भी सासू बनना है। तो इसी सासू कोन्या बनूं बाबू मैं, जो 24 घंटे मैं अपनी बहू नै परेशान रखूंगी, सब दिन डंडा तोड़े जाओ उसका। देख, बोलण का सुर कोन्या, जब देखो गाली दे दी, तेरा बाप नू, तेरी माँ नू। क्यों भाई? अर आप उन्हें समझाण लाग रहे हो, इन्हें समझाओ, इनका बुद्धि डालो दिमाग में। मेरे समझा तै फर्क कोन्या पड़े। उसके कह्या तो होगे हम, हैं? उसकी कहणी होगी, उसने अपना मन बहला लिया, हम तो न्यू के न्यू हां। तो ठीक सै बाबू, मैं भी न्यू करूं, उनने कह कर मैं भी अपना मन बहला लूं हूं। एक बार आप कहो कि जा बेटी, तन छूट दूं मैं, तन जो करना कर। फिर उन्हें तो बेरा पाटे ना कि के बीते दूसरे के ऊपर। या बिना हाड़ की जबान है बाबू, इसने किस तरह हिला ले? हाँ, ठीक है, जिस तरह तू हलाण लाग रही, इतनी बात समझाण लाग रहा हूँ। और इंसान है, हर एक जीवन मां तै होके गुजरे है। वो बालक भी बने है, वो बाप भी बने है, और इसी तरह महिला भी है, बेटी भी बने है, माँ भी बने है, सासू भी बने है, सारे रिश्ते निभावे है और सारे रिश्ते अपनी समझदारी तै निभाने पड़े हैं। बेटी तो कोन्या बाबू। चीज का यो मतलब कोन्या है। यो ही मतलब है बाबू, बेटी तो मैं तन्नै मान ना राखी, किधर ठा के ल्याया कुरड़ी पै तै, जो तन्नै धक्का दे दिया। छोरी। सही कहूं मैं बाबू, एक बार भी तू मेरी सासू नै नू नहीं कहता, तू इसे तंग क्यों रखे है? कही तने। मेरी बात ध्यान तै सुन लियो, ठीक? कही तने। अर जै तने या करनी है, अर तने अपने घर में न्यू करना है, तो मैं कह दूंगा, ठीक है? फिर वा बन जाएगी, घर के अपनी छोरी की मेर लेवे। अर मैं छोरी की मेर कती नहीं लूंगा। कद मेर ली? मेरी बात सुन, बहुत बोल ली है तू। छोरी है, अपनी समझदारी तै अपने घर नै बसा के दिखा। म्हारे घर में भी ऊंच नीच हुई थी थारे पैदा होने तै पहले। अपनी माँ तै कदे बूझी होती कि तेरी गेल्या भी ये हुई है, उसने भी बसा के दिखाया है। अर मैं तेरी सासू तै कह दूंगा, तू तेरी सासू तै कह देगी, के संस्कार रह जाएंगे म्हारे, के इज्जत रह जाएगी म्हारी? हैं? एक आदमी का मन बहलाना किसी तरीके तै भी बहला सके है, समझदारी हो तो। हाँ तो ठीक सै बाबू, तेरे संस्कारां नै मैं हाथां पै धर कर राखूंगी, तेरी पगड़ी नै तेरे अपने सिर पै धर कर राखूंगी। 1 इंच भी नीचे नहीं झुकण दूं, चाहे मन्नै अपनी जान देणी पड़ जाओ। अर ना मैं थारे धोरै फोन करूं, ना तम मेरे धोरै फोन करियो। तम जिस तरह कहोगे मैं नुए करूंगी। आखिरी बात एक बार फेर कह के जाऊं, अगर अपने बाप की इज्जत रखेगी ना, तो इस घर में शांति बना कर रखेगी। सासू है, अपनी माँ की तरियां राख। अगर उसने दो बात कह भी दी, तो के फर्क पड़ गया? हम भी कितनी कह दें तने, म्हारी भी तो सुन ले है, उसकी नहीं सुन सकती। अगर ये चीज रखेगी, तो मेरी बेटी सै, ना मेरे घर में भी आने की जरूरत नहीं। गुंजन, बेटी, के बात, तू रो क्यों सै? कुछ बात कोनी। बेटी, मेरे तै किमे कोनी लुक्या, मेरे कानी मुँह कर, मेरे कानी मुँह कर लाडो। या सारी गलती मेरी थी, अर मन्नै सारी सारी बात सुन ली। तेरा बाबू आया था ना, बस मैं उसके स्यामी न्यूए कोनी आई के मन्नै कदे तेरे तै सुख चैन तै टूक भी ना खाण दिया था। अर मैं शर्म की मारी तेरे बाबू के स्यामी भी ना आई, पर मन्नै तेरे बाबू की सारी बात सुनी नै, मैं तो न्यू कहूं बेटी, वो धन्य है माँ बाप जिननै तेरे तै जन्म दिया। अर बेटी, आज तो मन्नै भी मेरी आंख्यां की पट्टी जमा खोल दी। अर मेरी बेटी नै खूब लाड प्यार तै राखूंगी लाडो, कदे भी कोई शिकायत का मौका ना दूं। अर फेर तेरे बाबू नै बुलावांगे एक दिन, कदे न कदे, अर बैठ के सारे बतलावांगे। हाँ बेटी। तू मन्नै आज तो देख ले, मेरी जान तै भी प्यारी सै बेटी। भड़का दी थी किसे नै, अड़ोसण पड़ोसण नै, अर मैं तन्नै दुखी राख्या करदी कि मेरी बेटी का पहरण ओढ़ण का, खाण पीण का, सब का ध्यान राखूंगी। कदे भी कोई दिक्कत ना होण दी बेटी। ना माँ, जितनी तेरी गलती है ना, उतनी मेरी भी गलती है। मैं भी लोगां की बहकाइयां में आगी थी। जो लोग दिखाया करते, बोल्या करते, वो सब दिमाग में बड़ गया कि मेरी सासू नू क्यों ना करती। वो भी मन्नै बहुत समझाया करते, उनकी तो मन्नै ना सुनी। बेटी, तू तो बालक थी, पर मैं तो बूढ़ी थी ना। मेरा तो फर्ज था ना, घर की मुखिया थी, मालिक थी, मेरा फर्ज था इस घर नै बांध के राखणा। पर मैं तो बस सीख में तन्नै इतने बड़े बड़े ताने दिया करती, पर मेरे या ना जचा थी अक तेरा बाबू इतने अच्छे संस्कार दे के जागा तन्नै लाडो। कोई ना माँ, इब हम दोनों सासू बहू इकट्ठी होकर रहा करेंगे। हाँ बेटी। मजाल अगर पड़ोसियां थोड़ी सी भी खबर बेरा पाट जा, चाहे म्हारे घर में किम हो। होणे को अरे होणे क्यों नहीं देवां। हाँ, हाँ बेटी, चल आज बाजार में मेरी बेटी नै चार सूट दुआ के ल्याऊंगी, खूब बढ़िया आली, ठीक सै? ना माँ, बस मन्नै तो तेरा प्यार चाहिए। कपड़े लत्ते तो आते जाती चीज सै। ये मेरी बेटी नै सारा प्यार अपनी माँ तै भी घणा मिलेगा। ठीक सै, बढ़िया सी चाय प्या दे। हाँ माँ, घणी दूध गेर के। हाँ। खैर सुन लो भाई, तम देखण आळे हो भी, हमने इस नाटक के माध्यम तै या समझाण की कोशिश करी है। देखो, बहू भी बेटी बन सके है, अगर सास अच्छी हो तो। अगर सास तिरी मिरी राखेगी तो भाई या आस ना करियो अक बहू बेटी बनेगी। और दोनों नै समझदारी तै रहणा पड़ेगा। बहू नै तो माँ समझणी पड़ेगी सास, अर भाई सासू नै माँ। हम तो इतनी ए समझा सकां। और दो बर्तन हो वो खुड़केंगे भी। और छोटी मोटी बात भाई पीहर में नहीं बताणी चाहिए। और सबसे ज्यादा अहम भूमिका माँ की हो है बेटी का घर उजड़वाण में। और भाई कुछ बहू नै भी समझणा चाहिए, जरूरी कोनी कि भाई सब नै एक होकर रहणा चाहिए। वो क्या करना, अगर झाड़ू कट्ठी बंधी रहेगी ना तो बढ़िया रहेगा, उतनी एकता होगी और उतने खर्चा भी कम होगा। बंधी झाड़ू लाख की और खिंडेवड़ी खाक की। और पड़ोसी मजा ले वो लगता है। अर भाई, म्हारे सासू बहुआं की ढाल रह लियो, फायदे में रहोगे।